सेवा जोहार संगवारी हो, स्वागत हे आप सबके आज के एक नया ब्लॉग में। त संगवारी हो, आज हमन आहन पंडाल घूमे बर सेक्टर 4, अपना सेक्टर 4 बोरिया मार्केट वाला एरिया में। एग्जैक्ट लोकेशन मैं नहीं बता सकत हूँ, काबर ए मंडावी जी भी है। बता ना कौन से हरे? ये हमार जहाँ ईसर गौरा गौरी हमन बैठाथन, ते जगह में ही स्थापित किए जाते हैं हर साल की तरह। हर साल की तरह ना? और इस साल भी बैठाए गए हैं और एमा छोटा भीम के हमर प्रस्तुति आप मन ला दिखा दी। छोटा भीम के बने हे कहाथे संगवारी हो, चलो आप मन ला भी दिखात हूँ, वीडियो में कंटिन्यू बने रहना, ठीक है? ये झूला अभीच बंद होइसे, बढ़िया चलत रहिसे गदगद गदगद। चल ले चल, चल जी। एक ये हमर एरिया हरे संगवारी हो, ये मतलब हमर एरिया मतलब बोरिया बाजार, बोरिया मार्केट एरिया हरे। मोर सेक्टर 4, अपना सेक्टर 4, ए मार्केट, ए मार्केट। इही ल कहत रहे, धौलापुर, छोटा भीम। ए, मयारू जी ह टिकट ले बर जात हे संगवारी हो, देख सकते। ये देखो, धौलापुर, छोटा भीम। छोटे से जगह में बहुत जगह। छोटे से हरे संगवारी हो, जगह बहुत छोटे से, लेकिन इतना अच्छा से पंडाल डेकोरेशन बना है। आप मन ला दिखाहूँ ना अंदर के, चलो। चल बाबू, छोटा भीम देखेंगे, छोटा भीम। VVIP entry. आना जी, अगवा ना। चलो। चलो, चलो, चलो। आज पता नहीं संगवारी हो, ये लइका अब्बड़ मरो जियो डर्राथे। आज कैसे करही ते? अंशु, आज छोटा भीम है, नहीं डरना। टपाक डम डम। चिन टपाक डम डम, चिन टपाक डम डम। चिन टपाक। काम है जो मैं आज यहाँ बढ़िया बना है। ये देखो, वहाँ देख चुड़ैल, झाड़ू वाली चुड़ैल। ढोलकपुर का शाही हाथी बनना चाहता है। ढोलकपुर। हाँ, फोटो खींचो ना, चलो ना। कहा दे, एमन का हरे गा? एमन का हरे? ते देखत होबे, बता ना, छोटा भीम, छोटा भीम and Krishna versus Kirmada, the final battle. हाँ, वो लास्ट में जो हुआ था, वही है। हाँ, हाँ। कृष्णा के। कृष्णा भगवान के, हाँ। संगवारी हो, बहुत छोटे से जगह में इतना अच्छा से बना है ना। ए दऊ, ए दऊ, देखो, ए दे। मैं देखो झाले नहीं चिन्हों एमे से, ओ देख लिखा है, "Who stole Tuntun मौसी लड्डूस?" टुनटुन मौसी का लड्डू किसने चुराया? और रोवत हे टुनटुन मौसी, ए मुसवा। यही मन हरे लड्डू चुराने वाले। श्री श्वेत वाराह कल्पे वसुंधरा अष्टाविंशत्तमे कलियुगे कवचम करणे भूर्लोके जम्बूदीपे भरतखंडे आर्यावर्तांतर्गते ब्रह्मवर्तैकदेशे पुंड प्रदेशे छत्तीसगढ़ प्रदेशे दुर्ग जनपद मंच में शुक्ल पक्षे अष्टम्यां शुभ पुण्यतिथौ अद्य रविवासरे का शुभ पुण्यफल प्राप्तार्थे नाम्नः अमुक गोत्रोत्पन्न चलो, आगे बढ़ो। और ये झूला फिर चालू होत हे। बंद हो गया। सेक्टर 2 पंडाल। ये दिखत हे संगवारी हो, ये है ना हमर बोरिया मार्केट वाला हरे, हैं, सेक्टर 4 के, और ऊपर सेक्टर 2। सेक्टर 2। हो हमार सेक्टर 2, ये हरे हमार सेक्टर 4। और left side sector 4, right side sector 2। ये सेक्टर 2 हरे है, है ना? जलपरी वाला बने संगवारी हो, काली आबो इहाँ, काली दिखाहूँ ना इहाँ के वीडियो कॉल। भीड़ ला देख के तो पार क्रॉस होए के हिम्मते नहीं होत है। अच्छे से बैठ, अच्छे से। आपका हो गया भैया। स्टेयरिंग को तो घुमावे। डर्रावत हे संगवारी हो, डर्रावत हे। चलो संगवारी हो, बिदा लेथन। आज के व्लॉग वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर और कमेंट कर देना संगवारी हो। कल के व्लॉग वीडियो में आप मन ल दिखाहूँ सेक्टर 2 के। ए हरे हमर सेक्टर 4 बोरिया मार्केट एरिया संगवारी हो। बहुत छोटे से हे जगह, बहुत छोटे से, लेकिन इतना अच्छा से सजा हे, इतना अच्छा से डेकोरेशन करे हे ना कि देखते ही बनथे संगवारी हो। भिलाई के बाहर के मन हरो, ते मन आओ, आप मन ल सादर निमंत्रण हे यहाँ के पंडाल देखे बर, घूमे के। सेक्टर 1, 2, 5, 7 और 10। आप मन ला हार्दिक अभिनंदन हे। आप मन आओ अपन फैमिली समेत, परिवार समेत पंडाल देखे बर, मेला घूमे बर संगवारी हो। ठीक हे, चलो बाय।